तांडे माई जोगी फरते आयेच। आन बेटे दूर दूर जायेच। मारी बाई ये जोगी आयेच र। काकी दादी ये जोगी आयेच, आयेच, आयेच। तांडे माई जोगी फरते आयेच। आन बेटे कत दूर जायेच। मारी बाई ये जोगी आयेच। काकी दादी ये जोगी आयेच, आयेच, आयेच। जोगी बेसगे आन लागे हात देखेन। वा, वा। एक बेटा तोन भविष्य केरे समजान। ए वा, ए। कुळेन काळो कलंक बेटा जलमो तोन। जोगी आयेच। काकी दादी ये जोगी आयेच, आयेच, आयेच। जोगी आन बेसगेच। अन ओर हात देखताणी ओन भविष्य केरेच बाई, तोन एक बेटा छ, बेटा ढेर शाळा शिकरोच, पण तार कुळेन आचो मोठो कलंक लागेवाळो छ, असो तारो बेटा छ। अब आपणे बाल बच्चा बदले मा आपणेन जर कोई वलटो सलटो केलो, आपणेन आचो लागिये काई? ए बापू, हम काई स्वप्न देखरेचा, तू काई केरोची असो? हम हमारे बाल बच्चान कतेती कतेती पिसा पुरारेचा, हमार बाल बच्चा शिकेन छ, आंग नोकरीन लाग जाय, हमार पालन पोषण करिये, अन तू असो वलटो काई केरोच करताना जोगीन भांडरीच। केरीच, बाईरो हात देखन जोगी लागो केन। वा, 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 ए, हा। बेटा दारू जे पीन मारेवाळो बापेन। हा। जाणो छ घण दूर भीख घाल हमनेन। जोगी आयेच। काकी दादी ये जोगी आयेच, आयेच, आयेच। बाई केरी जोगीन भीख घालूनी तोन। काई बगरो जयान, काई समजेनी मन। बोल, बोल। चल गो बापू पुना मत आजो फरन। जोगी आयेच। काकी दादी ये जोगी आयेच, आयेच, आयेच। म्हणजे बाईरो हात देखताणीन ओन भविष्य केरो, तारो बेटा दारू पियावाळो छ, तारो बेटा काई शाळा शिकेवाळो कोनी, आणि वलटो सलटो, वलटो सलटो केताणी बाईरो माथेर माई ओ डिलीन काटा आय लाग। हो। मन घणदूर जाणो छ बाई, मन भीख घाल जल्दी। पछ बाई केरी जोगीन भीख घालूनी तोन। तू मन असो काई, मन अपशकुन केरोची, काई समजेनी। बापू, तू चल जो, मन काईच मत क, म तोन भीख बी घालूनी, अन तार भविष्य लागेनी मन। हो। पछ भीख घालेनी जना उठन लागो वाटेन। बोल, बोल। बाई विचार करन जोगीन लागी भांडेन। वा, वा। दुनिया साधु घणेच देखी भगवा पेरन। जोगी आयेच। काकी दादी ये जोगी आयेच, आयेच, आयेच। आहो। पण तोन काई भीख घालूनी बापू, तू छी तो आते चलजो। तमार सरीका असे साधु समाजेन लुटेवाळ म घण देख मेली छु। अन आछो केताणी तो तमने कोई भीख घालेनी, पण वलटो सलटो केर बादे मनक्या डरेर मार देतच। काई केताणी लुटमार करच हो। हो, आसो भविष्य केताणी ऊ केलाग भीख द चाहे मत द, पण तारो बेटा आसे आसे पद्धतीरो छ, ई तोन म केन जारो छु। पण जान काई हो, शाळा शिकारो छ जाना शेरे मा। छोरा दारू पीवरो छ जान बारे मा। शाळा शिकारो छ जान शेरे मा। शाळा शिकारो छ जान शेरे मा। छोरा शाळा शिकर जेरी सुधो। कान चस किदे, नशार माई खूब खादे न गाणार ताले वतच कुदे। आसो कारभार चालरो छो तो शाळार माई। अन घर याडी बाप एवढी, ओ ई कॅसेट काढो जना अतिशयोक्ती कोनी करो। हजारो लोकूर साहेब मन फोन आये, महाराज, तू हमार नींद वराड नाको के लागो। म कला काई हेगो? हमार बाल बच्चा शिकरे छ के लागो शाळेर माई, अन तू आसो ई मांड मेलो खेळ, न तो ओवडी वसो कर रे, मग ओर करता जी काढो, मको ध्यान दो बाल बच्चा सामू। हानू मत समजो हम घर कष्ट काबाड कररे छा, रपिया कमारे छा, साल बिना घालरे छा, बाल बच्चान पिशा पुरारे छा, हमार चार घणो आछो काम कररे छा। हरकत छेनी, कररे भी, पण ऊपर नजर रखाडो। बाल बच्चार बुद्धि छ, किम पलट जाय जको केतू आयेनी, करन लक्ष रखाणो, ई गरजेर वात छ। आज भी ऊज परिस्थिती छ। कही की याडी बाप साल मिना घालरे छन, बाल बच्चान पिशा पुरारे छन। पिशा पुराव, आछे संस्कार दो, शाळा शिकाव, पण ओनु लक्ष भी ओतराच प्रकारे दो। काई कररे छ, ई ध्यान रो। मिनाम, दी मिनाम, 15 दने माई अचानक वत जायेन चाहे, अन काई करो जी देखेन चाहे, नहीं तो पटाकी मिसली दे एवढी, पछ बाल बच्चा बिगड़ जास। करन केर छ, माटी देखो हात भरो, टेबले पर तमाशा वोरो। बोल, बोल। सोना देखन सारी हीरो, नशाम सेर मातो फरो। अरे, अरे। आसी शाळा शिकारो जाना छे रे बा। छोरा दारू पिवारो जाना बारे बा। छोरा दारू पिवारो जाना बारे बा। नापास वेन आयो घर। वा, वा। याडी कन रोव धारो धार। बोल, बोल। बापेन पछ पडगो घोर। मको तो छोरान बणावू डॉक्टर। ए। याडी बाप मरगे घोरे घोरे बा। छोरा दारू पिवारो जाना बारे बा। छोरा दारू पिवारो जाना बारे बा। आहो, पछ नापास वेगो। बंद कर दिया का चालू है? तो याडी कन रोव धारो धार, बापेन पछ पडगो घोर, मको तो छोरान डॉक्टर बणायू, इंजीनियर बणायू, मार स्वप्न सारी भंग वेगे। जे उल्हासेती म रपिया पुराय, बेटान शाळेम घालो, अन आंग चालन बेटा असो निकळो, हात पग गळगे बापेर। उल्हासेती पिसा पुराय। हो। पण ओर काई फायदो कोनी हो, नापास वेताणी घर चलो आवच। ना, याडी बाप रोयन लागे। मनेर माणा मने मरेगे। बोल, बोल। सगाई छोरार ढूंढेन लागे। आहा। वाया चलेगो बारज वेगे। याडी बाप रोव बेटा रोज घोरे बा। छोरा दारू पिवारो जाना बारे बा। छोरा दारू पिवारो जाना बारे बा। आहो। पण याडी बापेन घोर पडगो। अब एक तो शाळा माईर बाल बच्चान काम धंदो यायनी घर। न इधर न उधर न बीच में अधर। धनगराचे कुत्र लेंड्या पशी ना मेंढ्या पशी। मेंढी समाळेर काम छेनी, लेंडी समाळेर काम छेनी। एक तो शाळा शिको कोनी बरोबर, घरेर काम धंदो यायनी, शाळा बी चलेगी। कोनी काई? हा। पण मोकारेम जमावे जावो सु। कारण बाल बच्चा पर लक्ष घालणो महत्वेर वात। पछ आब केलागो, आब थोडासा शिकगोच, काहीतरी वरती परती पिशा करतानी दुकान वगैरे काहीतरी व्यवहार धंदो नाकदा, पण वाया तो कराणो लागेनी। हो। पछ सगाईरो कार्यक्रम ढूंढे लाग छोरी पछ। आता देख, वत देख, आता देख, वत। देखता, देखता, देखता एक जाग पर छोरीरो लागो ठेपो। जना छोरी देखेन पामण आवगे। छोरी देखेन खुश वेगे। वा, वा, वा। छोरी देखेन पामण आवगे। छोरी देखेन खुश वेगे। छोरी देखेन पामण आवगे। छोरी देखेन खुश वेगे। ए छोरान छोरी पास वेगी। ए वा, वा, ए। छोरी छोरा पर खुश वेगी। वा भाई वा। ए सगाई सारू पामण जमगे। छोरी देखेन खुश वेगे। छोरी देखेन पामण आवगे। छोरी देखेन खुश वेगे। सगाईरो ठेपो आवगो, चलेगे सगाई करता। अब देखच नी, एवढी बी छेनी, हानू प्रथा छेनी। छोरी देखेन जायरो। अब ध्यानेम रखाडो। अंगाडी जमानेम छोरी देखेन जाते ते। अब छोरी देखेन मत जाओ, अंगाडी छोरा देखेन जाओ। अंगाडी छोरा देखेन जाओ। तम कियो महाराज, छोरा देखेन जाओ, आपण छोरान देखा कु? तमने छोरान देखेर खून के जाऊं छु। छोरान कु देखेर छ? अंगाडी छोरान देखो, आब छोरीन देखे, आब कारण छोरीर भरणा कमी वेगो। छिचार जादा छोरी मळरी कोनी आब। छोरान देखेन जायेर छ। खुर्ची बसार लेरो, अन ओती बोलेन सुरुवात करेरो। बोलतू बोलतू, ओर चेहरा सामू ध्यान रखाड़ेरो। ओर चेहरा जर धोदरो धोदराय विये, तो समझ लेरो बेटा दारू पीवो छ। ओर बादेम दात देखेरो। काई? हा, धोदरो धोदरा, ताट्या काट मेले काई मुंडेन। बस समझ लेरो बेटा दारू पीवो छ, पूछेर काम छेनी। अन बोलता बोलता, आता काई दातेन कपी बेसरी विये, बेटा एक गुटखा खाव साळो। हा। अन वसो दारुड्या अन वसो गुटखा खावाळो विये, तो ओन चुकन छोरी मत दीजो। ई ओर परख, ओर वळख। ओन कर देनच कळ जाच। हा? अमृत छेनी? हा, अमृत छ। वाह। कोनी काई? हे? अब छ वसो। कोनी काई? हा, करण केर छ, तो ई ओर खूण छ, वळख। हो। पच वजी। छोरी छोरारो जमगो जोड़। वा, वा, वा। येन जगेम छेई तोड़। हा, हा, हा। चा पाणी पियेर लागे। छोरी देखन खुश वेगे। छोरी देखन पामण आवगे। छोरी देखन खुश वेगे। आहो, पण छोरी छोरारो जमगो जोड़, येन जगेम छेनी तोड़। पच वेगो सगाईरो मेळ, चहा पाणी पीलदे। हो, पण पच लागे पिसा बोलेन, हुंडा। तमार वडील छ का? हो, चारी वडी तमार सामू कोनी वे करण करतो, पण जतरा बाल बच्चा सुंदर छोरी दखाय ना, ओतरा रुपया ज्यादा देणो लागच। असो वेगो जमानो। पण म कूछू समाजेर माई जर आपण हुंडारो व्यवहार रखाड़े तो गरीब लोक काई करो? गरीब लोकून फाशीच खायेर पाळी छेनी। लखपती लोक देना के 25,000, 50 लाख काई देर छ जको। आब गरीब देरे छ। पण देणू लागरो छेनी, का देणू लागरो छ? लखपती लोकूर भरमेम कारभार रच, एवढी लखपती, ओवढी लखपती, मांगेर लाज छूटच, ओनूर भरमेम काम रच, पण गरीबेन जको लाज बचाय सारू देणू लागच। पण मन केर छ, हुंडान रेडिया जाय दो रे बड़ा माते अकल आय दो। हुंडान रेडिया जाय दो रे बड़ा माते अकल आय दो। ए हुंडान रेडिया जाय दो रे बड़ा माते अकल आय दो। हुंडान रेडिया जाय दो रे बड़ा माते अकल आय दो। गोर समाजेम हुंडा। मा अकल आये दो। कोनी काई? श्रीमंत लोक देनाके, पण गरीब लोकूर एक कारणेती खूप वय वे लागी बालबचार। हो, वळ्यान पिसा छेचानी हो। करतानी समाजे माईर हुंडा कमी वेई चाये। आओ, इतर समाजे को वंडे वाया करे मराठा समाज। थोडसे को करना करे लगे उरक लेरे छ। पण गोरमाटी, अरे 4 एकर रान चले गो तो हरकत छेनी, पण होटो टचूच कोनी। येर माई से कडतडान बेठे वेरे छ। हो। कोनी काय? 4 एकर पर, 4 एकर वेच्यू, पण वाया आछोच कर्यू। अन पूछच, कस काय वाया हुयो? अरे वाया कस काय, पण तार घर बंद होतो। वा घडवे कोनी? कोनी काय? हो, करन पच सगाई वेगी रे वेगी। आपेना जमानेर माई मुछे पर आकडा पडे लगू वाया कोनी करते ते। अब सगाई निस्ता वातच निकळेन अवकाश रे बापू। बस। वायाच बाकी रे जावस, हं? हो। कारण केच, सगाई वेगी रे वेगी, तो पच काय गो? तारी मारी जोडी जमगी रे मन। रूपवान नाणी मळगी। तारी मारी जोडी जमगी रे मन। रूपवान नाणी मळगी। तारी मारी जोडी जमगी रे मन। रूपवान राणी मळगी। तारी मारी जोडी जमगी रे मन। रूपवान राणी मळगी। रंग देखो, रूप देखो, काई देवता जोड लखो। रंग देखो, रूप देखो, काई देवता जोड लखो। मोर मोरणीरी जोडी जमगी रे मन। रूपवान राणी मळगी। हे तारी मारी जोडी जमगी रे मन। रूपवान राणी मळगी। तारी मारी जोडी जमगी रे मन, रूपवान राणी मळगी। रंग देखो, रूप देखो, काई देवता जोड लखो, असो जसो मोर मोरणीरी जोडी जमगी। नवे नवे रंग गोरो रूप तारो। घड मेलो बांधा तारो। रंग गोरो रूप तारो। घड मेलो बांधा तारो। काई प्रेम पुजारण बळगी रे मन। रूपवान राणी मळगी। तारी मारी जोडी जमगी रे मन। रूपवान राणी मळगी। नाके म नथली, बाले म गजरा, काने म झुमको मोतीरो तुरा। नाके म नथली, बाले म गजरा, काने म झुमको मोतीरो तुरा। जसी कृष्णे पर राधा बळगी रे मन। रूपवान राणी मळगी। तारी मारी जोडी जमगी रे मन। रूपवान राणी मळगी। गाल गुलाबी, होठे प लाली, चंपा चमेली नाक नकेली। वा वा। जसी नागेन नागिन मळगी रे मन। रूपवान राणी मळगी। तारी मारी जोडी जमगी रे मन। रूपवान राणी मळगी। हा। तो नाके म नथली, बाले म गजरा, काने म झुमको मोतीरो तुरा, जसी कृष्णे पर राधा भळगी रे मन, रूपवान राणी मळगी। नाग से नागिन बुरी, हाथ लगे कट खाय, नागिनी से नारी बुरी, तो देखत लहरी आय। हो। कारण मेरे सज्जनो, असे प्रकारेरो मेळो जमगो, वायारो ठाटोमाट चालू छ। जना पच वोत काई देखेर छ? हळदी लगाई रे राजा। वीरेना रे अंगणा। हळदी लगाई रे राजा। बाबूजी रे अंगणा। हळदी लगाई रे राजा। भक्कम बोलो, अंगज में कुछ बंद कर देना हो साहेब। हा, अब येरे नंतर मारो कार्यक्रम समाप्त करूचू। हमारे हरिभक्त बालू महाराज वो आताणी उनोर कार्यक्रम शुरुआत करिए। अच्छा। साहेब केला की बोलो, बोलो, बोलो। कोनी, कोनी, अब साहेब के पर बोलणं पडे। नहीं, नहीं, पण अब हा, अब कसं न बोले तो बिगड जातो आता। हाऊस बरं, आता फक्त 12 लोक केला लागेल ना। सामने नाही। हा। अगदी, अगदी, अगदी। साहेब, आप तमार फरमाई साहेब, हम काई करेवाळा।